मोहबत हिकु अहिड़ी बूंद आहे जेका पथर में सुराख करे छॾे थी मोहबत खे टकराईंदड़ माण्हू उन बेवक़ूफ़ वांगुरु आहे जंहिं घरु आयल दौलत खे ठुकराए छॾियो मोहबत हिकु अहिड़ो ॾीओ आहे जेको ऊंधाईअ मां रोशिनी ऐं रोशनीअ रोशनी मां ऊंधाईअ ॾांहुं वठी वञे थो ज़िंदगी गुल आहे ऐं उन ख़ुशबू आहे मोहबत मज़बूत दिलनि खे कमज़ोरु करे छॾे थी माण्हू क़यामत जो उन गड़, सां गॾो गॾु माण्हू क़यामत जो उन सां गॾु हूंदो जंहिंसां मोहबत हूंदी हादी शरीफ़ में इहो बयानु आयव जेको हर्ष जेको हर हर मोहबत करे थो उहो मोहबत करणु नथो ॼाणे जंहिंजो बुनियादु मोहबत उहा उल्फत हमदर्दी ऐं ख़ुलूस ते नाहे उहो नापस नह। उहो ना आहे मोहबत खां खाली दिल उन ऊंधाहि गार मिसल आहे जंहिंमें जानवर बि दाखिल थियण खां ख़बराइनि था जेकॾहिं तव्हां चाहियो था सभु तव्हां सां मुहबत कनि त तूं भी सब नी सा कर छाकाणि त जेको पोखींदो सो ई त लुणंदो मोहबत ते ई हेॾी सारी दुनिया दुन्य। दोस्त उन जज़्बे जो नालो आहे जेको मोहबत सां भरपूर हूंदो आहे मोहबत खे ख़रीदु करणु त नामुमकिन आहे मोहबत जी रांदि में हमेशह अक़ुल खे शिकस्तु मिलंदी आहे छा नी त दिलि हमेशह खटराईंदी आहे अक़ुलु सदाई मोहबत में शिकस्तु खाईंदो अथव मोहबत हिकु अहिड़ी ज़ंजीर आहे जंहिं में ॿधण खां पोइ इंसान टुकड़ा टुकड़ा त थी सघे थो पर आज़ादु कॾहिं नथो थी सघेव इहे साईं बाक़ाइदा हक़ीक़तूं अथव तस्लीम करणी पवंदियूं तव्हांखे